अबे बोलडा मुख आदमी हो, मंडई जाबो का बे? कहाँ के मंडई बे टेंगना? दईहान के मंडई बे, दईहान के मंडई हे बे, बोलडा मुख आदमी, 5 तारीख के नवा साल में। अबे टेंगना, चल देबो त बे, फेर पइसा तो नइ हे बे मोर कन मड़ई जाए बर। अबे बोलडा मुख आदमी, त तोर बाबू ल मांगबे ना बे, मड़ई जाहूं कहिके। अबे टेंगना, मैं मोर बाबू ल कइसे पइसा मांगों बे? मोर बाबू अब्बड़ पूछथे बे। मैं एक दिन बाबू ल 100 रुपया मांगे रहेंव ना, तहन शाम कन समारू घर के बियारा के पीछू में देख डरिस बे मोला मारत। अबे बोलडा मुख आदमी, त कोन ला मारत रहिस बे? कोन ला मारत देख डरिस तोर बाबू ह? अउ काबर मारत रहिस बे तें ह? ए साले बोलडा मुख आदमी ह, हमर बियारा के पीछू काबर मारथस बे कोई ल बे? साले ते मारथस, एको दिन ना इंजाम हमर ऊपर रही साले। अबे बोलडा मुख आदमी, ते काबर समारू घर के बियारा के पीछू कोई ल मारत होबे बे? साले तोर सेती एको दिन समारू ला जेल जाय ल पड़ जाही। अबे मत करे कर अइसन ते। अबे तुम्हर अइसी के तइसी होय ते, पूरा बात ला सुन ले करो बे। साले आधा अधूरा बात ला सुन के वहाँ समारू ल जेल भेज दे रहे हो अभी। अबे बोलडा मुख आदमी, त बने बता न बे, का करत रहे बे हमर बियारा के पीछू में ते ह? अबे एक दिन मैं ह बाबू ल 100 रुपया मांग के मउहा दारू लेके ना समारू घर के बियारा के पीछू में पियत रहेंव बे। हाँ, त कइसे होगे बे? बोलडा मुख आदमी, कइसे होगे? हमन तो जानत हन बे, ते बहुत ढोरहा हस ते। अबे कलवा, पूरा बात ला सुन ले बे। त बता ना बे, बोलडा मुख आदमी, तोला कोन बताइस हे, रोके हे बे? अबे कलवा, त बता न देबे तभे त बताहूं का बे। अबे कलवा, बोलन तो दे बे एला बे, बोलडा मुख आदमी ना, साले का बोलना चाहत हे कोन जन। ले बे, बोल बे, बोलडा मुख आदमी। त ना, मेहा ना समारू घर के बियारा के पीछू में पियत रहेंव ना ओ दिन, त वतकी जान बे पियत रहेंव त मोर बाबू आगे बे, अउ मोला पियत देख डरिस। तहन तोर बाबू कइसे करिस बे तोला बे? अबे टेंगना, का करिस बे मोर बाबू अबे? मैं मोर बाबू नइ डरांव बे, उठ गेंव बे मैं सपना ले। वाह बे पथरा मुख आदमी। हमन तो साले सही में यकीन करे ल धर ले रहेन। हाँ बे समारू, महूं सही समझत रहेंव बे। अबे टेंगना, मैं जान डरे हूँ बे, ये कोई सपना देखे होही, तेला बतात होही कहिके। ये साले बाबू नइ डरांव कहाथे। देख बे तू, रात 5 हाथ दुरिहा घुसथे साले ह, लुका लुका के पीथे दारू, हम नइ डरांव कहाथे। अबे कलवा, त ते कइसे जान डरेस बे? ये ह सपना ल बतात कहिके। काबर के बे टेंगना, ये ह सपना में ही अइसे कर सकथे बे, असली में नइ कर सके हे। अउ वइसे भी असली में करही ना, तब एकर बाबू नइ पकड़ सके बे एला। ये दारू पियत नइ देख सके। अइसे कइसे नइ देख सके बे कलवा? का निपोर ला जानी बे टेंगना, ये ह दारू पीथे कहिके। अबे ये ह तो सेप्टिक में जाके दारू पीथे बे, लुका लुका के। छी साले ह गा, बोलडा मुख आदमी अतना गिरे हे, मैं सोचे नइ रहेंव। अबे कलवा, तोला कोन बताय ल बोलिस बे मोर बारे में अइसे? अउ कोन बताइस बे तोला? अबे बोलडा मुख आदमी, ते तिही बताहस बे ओ दिन बे, जे दिन तोर संग भट्टी गे रहेन दारू भट्टी, त तिही बताहस मोला। चुप बे कलवा, ते कमीना हस बे एकदम। अबे बोलडा मुख आदमी, साले तोला दारू पिए बर अउ कोई जगह नइ मिले बे? अउ का दारू पीना जरूरी हे का बे? साले एको दिन पकड़ाबे ना तोर बाबू के हाथ से, तोर बाबू जानही ना एको दिन पियत देख डारही, त साले पूरा गांव भर गधा म बइठ के घुमही साले, तब चेतबे तेहा। अबे हाँ बे बोलडा मुख आदमी, समारू सही कहत बे। ओ साल 2023 में ना रक्षाबंधन के बिहान दिन एक झन टूरा ह ना दारू पियत पकड़ा रहिस हे। ओकर बाबू देख डरिस ओला दारू पियत, त ओकर बाबू ह ना ओला पूरा गांव भर गधा म बइठा के घुमाय रहिस बे। तब से ओ टूरा ह ना इहाँ नइ रहय, ओ बाहर रथे, बाहर चल दे हे। ओ कभू कभू आथे, अब इहाँ छोड़ के चल दे हे। महूं नइ पियों भाई अब दारू, नइ त मोरो बाबू ह वइसने गधा म बइठार के घुमाही, अउ साले ह तहां ले गांव छोड़ के जाय लग जाही। मैं नइ पियों यार, मैं चेत गेंव अब, मैं कभू नइ करों अइसन। अबे बोलडा मुख आदमी, त दईहान के मड़ई जाय बर कोन ला पइसा मांगबे बे तेहा? अबे टेंगना, तुमन नइ खवाहू बे, तुहर मन संग जाहूं त तुमन लेहू त नइ खवाहू बे तुमन ह। साले बोलडा मुख आदमी, तोर हमन ठेका ले हन का बे? त ओकरे सेती त कहत बे कलवा। अबे बोलडा मुख आदमी, अगर तोला हमन संग मड़ई जाना हे ना, त ते खुद पइसा धर के आबे बे, तब लेगबो हमन दईहान के मंडई। अबे कलवा, त मैं खुद पइसा धर के हूँ, त ओ तुमन ला लेगे का जरूरत बे? मैं तो खुद के हाथ गोड़ में चल दूँ बे, थोड़ी ना तुमन हवाई जहाज एरोप्लेन में जात हो। अबे बोलडा मुख आदमी, त साले हमन अपन गाड़ी मन में जात हन नहीं बे, त गाड़ी मोटर में पेट्रोल डीजल डलवाए बर पइसा नइ लगे बे साले, का पानी में चल जाही का बे अइसने? त अइसे बोल ना बे कलवा। त अबे बोलडा मुख आदमी, त उही बात ला तो कब से बतात बे कलवा बे तोला। अबे तुमन दईहान के मड़ई में का का लुहू बे? अबे टेंगना, त मड़ई में का का भी मिलथे बे? काकर का का मिलथे बे? चुप बे कलवा साले। अबे टेंगना, त तेहा का लेबे बे दईहान के मड़ई में? अबे समारू, मैं ह कोकलेन लुहूँ बे, कोकलेन। अबे ते कोकलेन लेबे बे? हाँ बे समारू। अबे टेंगना, त कोकलेन में तोर संडास गड्ढा खनबे का बे? अबे नहीं बे कलवा, अबे मैं ह चिंगरी बर बोलत बे साले, अउ वैसे भी वो खेनौला वाले कोकलेन के बात करत बे मैं ह। जानत हन बे हमन ह। अबे त तुमन का लुहू बे मड़ई में? मैं तो भाई एक पौवा दारू लूहूँ अउ बस भट्टी डाहन पड़े रहूँ। ये बोल्डा मुंह कान कभू नहीं सुधरे बे टेंगना। हाँ, एला कथस साले ना, बाद में का बतान भुला गे का तो। अबे छोड़ ना बे टेंगना, ये बोल्डा मुंह के आदमी अपन बापे से सुधरही बे। अबे कलवा, त ये बोल्डा मुंह के आदमी ल हमन सब मड़ई लेगबो, त एकर जिम्मेदारी हमन के ऊपर रही बे। हाव बे कलवा, टेंगना सही कहत बे। अबे बोल्डा मुंह के आदमी, तोला हमन सब मड़ई जाना हे नहीं बे? हैं? जाना हे नहीं? हाँ, त जाना हे त कैसे होगे तबे? अबे देख बे बोल्डा मुंह के आदमी, ते हमन सब मड़ई जाबे, त ते दारू वारू से दूरिहा रबे, नहीं तोर बाबू ह चिंगरी घर के कोकलेन में हमन ला पाट दिही साले ह। अबे कलवा, त हमर घर तो कोकलेन नहीं हे तबे। अबे टेंगना, त तेहा चिंगरी बर कोकलेन लेने वाला हस नहीं बे, उही कोकलेन में बोलत बे मैं ह। चुप बे कलवा, का मजाक करथस बे? हाँ भाई बोल्डा मुंह के, ते हमन सब चल मड़ई, फेर दारू बस मत पीबे। हाव ना बे, तुमन टेंशन मत लो बे, मैं दारू बस नहीं पीहूँ, गांजा घलो पीहूँ। चुप बे, तोर ऐसी तैसी बोल्डा मुंह के आदमी, ते मत जा भाई, हमन सब मत जा यार ते ह। अबे कलवा, समझ गेंव ना बे मैं ह, नहीं पीहूँ बे अब दारू वारू। अबे बोल्डा मुंह के आदमी, का समझेस बे ते ह अभी? अबे कलवा, त मैं तुमन संग जाहूँ त दारू वारू नहीं पीहूँ कहिके बोलत बे। ले तबे बोल्डा मुंह के आदमी, चल दे बे हमन सब मड़ई। अउ वैसे भी बे टेंगना, मैं आहूँ ना बे पैसा धर के बे, मैं मोर दाई ले मांग के आहूँ, अगर बाबू नहीं दिही दाई ले मांगहूँ बे, फेर आहूँ। अबे बोल्डा मुंह के आदमी, त तोर बाबू नहीं दे का तोर दाई दिही बे पैसा? अबे दिही ना बे कलवा, काबर कि मैं ह मोर कर जे पैसा रहिस ना, वो दाई ल धरा हूँ, त कैसे नहीं दिही बे? दिही बे पैसा मोला, मैं आहूँ ना। ले तबे जाबो चारों झन मड़ई अउ बहुत बवाल करबो। अबे बोल्डा मुंह के आदमी, वो तोर चाचा के बेटा के बेटा हे ना, वो जाही का बे हमन सब मड़ई? नहीं बे टेंगना, वो दूसरा गांव के मड़ई गे हे बे। ले तबे वो जा रहन दे मड़ई, दूसरा गांव के, हमन जाबो दइहान के मड़ई, चारों झन। कैसे बे टेंगना? हाँ बे कलवा। कैसे रे टूरा हो, तुमन इहाँ मड़ई जाए बर आहो कि पढ़ाई करे बर आहो रे? अगर तुमन ला मड़ई जाना रहिस त स्कूल काबर आहो? ए वो टूरी, अगर मड़ई आज रहतिस ते आज चल देतेन, फेर मड़ई तो 5 तारीख के हे, त पढ़े बर आन हमन हो, एकन गोठियात रहेन ते का होगे? ए टूरा हो, त तुमन 5 जनवरी मड़ई जाहू, त ओकर बाद घर में नइ कर सकू का रे? अतना टाइम नइ मिले तुमन ला स्कूल में आके गोठियात हो? ये हमन पढ़त हन ते डिस्टर्ब होत नहीं रे टूरा हो। ए वो टूरी, तेहा जादा टूरा टूरा मत कह। ए रे, त तुमन टूरा हरो त टूरा नइ कहूँ का, टूरी कहूँ का रे? हाव। अबे तोर ऐसी तैसी बोल्डा मुंह के आदमी, ते काबर अपन साथ साथ हमरो मन के बेइज्जती करवाथस बे? ए वो टूरी हो, तुमन पढ़ो अब चुपचाप हो, हमन डिस्टर्ब नइ करन अब। हाव ए टूरा हो, ले पढ़त हन, अउ डिस्टर्ब करहू त बताहूँ सीधा सर कर जाके। हाव ले ठीक हे ना, बता देबे।